जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो कैसे हो आप सब? आशा करत हवा कि आप सब बने बने होहू, स्वस्थ अउ मस्त होहू संगवारी हो। अभी हरे सुबह के टाइम, मतलब सुबह नो हे, 10 बज चुके हे। तो हमन के नाश्ता वास्ता भी हो चुके हे, ड्यूटी भी चल दे। और मैं अभी संगवारी हो मीशो से कुछ सामान मंगाए हूँ, तो मीशो से कुछ मंगाए हूँ संगवारी हो। ये देखो, दो दो ठो पार्सल आहे मीशो से। तो मीशो से का मंगाए हूँ संगवारी हो, आप मन पूरा ब्लॉग में बने रहो, आप मन ला दिखात हूँ अनबॉक्सिंग करके का मंगाए हूँ तेला। तो संगवारी हो, अभी आप मन ला अनबॉक्सिंग करके दिखात हूँ कि यह का चीज़ है। एक ठो ये है, ये दे दो ठो हवे, दोनों ला अनबॉक्सिंग करके दिखात हूँ, तो आप मन बने रहो ब्लॉग में। ये देखो संगवारी हो, ये हरे बेबी के लिए, हमर बेबी आने वाला है कुछ दिन बाद, तो एकर लिए ये हरे नीचे में बिछाए के लिए। नीचे में बिछाए के लिए संगवारी हो, देख सकते हो, बहुत सुंदर है, कपड़ा भी मस्त है और एकदम सॉफ्ट है, अच्छा है। तीन ठो आहे, ये तीनों कलर। और दूसरा है, दूसरा अलग कलर। ये देखो संगवारी हो, वाओ, बहुत सुंदर है, बहुत अच्छा है कलर है। ये हरे बेबी के लिए होथे, तब लेके जाए ला पड़थे। बेबी टॉवेल छोटे से मस्त, ये देखो कइसे लगत हे संगवारी हो, कमेंट करके बताहा। एक ठो ये हरे, एक ये हरे, दोनों ये और ये। कैसे लगी संगवारी हो, कमेंट करके बताहा। ये दे देख सकत हा, आप मन भी अगर ऐसे बेबी के लिए शॉपिंग करना चाहत हो या तो कर सकत हा, बहुत अच्छा रथे, बहुत अच्छा है। कपड़ा एकदम मस्त आहे, कम दाम में बहुत अच्छा आथे मीशो से। बस दो ही चीज़ मंगाए रहे हैं अभी फिलहाल, ये जरूरी चीज़ है तो ये ला मंगा लिए रहे हैं। अब एला मोड़ के रख देथों संगवारी हो।